आगो श्री कृष्ण बोलते सुन गदुति कह तोरा जन्म कर्म रीति हाँ माता पिता नाम कह बुझाई क्यों ग्राम थिलु जन्म होई गो किए तोर स्वामी हटई स्वामी बेला काना देखुछ मागो हेमन कन नाय धइला रखले न घर मते अरे सुनिबा क्यों मन हुए प्राणधन आगो सुनिबा क्यों मन हुए प्राणधन संदेह जीव लाई गदुतिका मोवाग दिया बोझाए सखा दूती केन गाने जन्म होइतले गोपापुरा वाला नहीं हुए से गान ना कहना कहब केन गाने जन्म होइतले तुम्हारा मान न कहना तुम्हार बापा न कहना तुम्हार स्वामी न कहना कहब तापर आर गुटे कथा कहब काना आगो आबर पचारंती नंद बोला दूती बोली नाम किए जे देला एंता के काहा उरसरो केतोटी सुत तुम्बर गर्भरे हेले संभूत गए सब कह बुझाई हां अरे जय देव छार करुछि प्रचार आगो जय देव छार करुछि प्रचार आर तेबे प्रतिजीवी मोहि दास जनी सभारे कह बुझाई तापर कहब तुमको दूती बोलिकर ना किए देथिला तुम्हें कहार आड़ू केतेटा छुआ पाइथिल तुमर स्वामी आड़ू पाइथिल कि अलगा कार आड़ू पाइथिल होय भूति करे के पैथिनी से छुआ मन करना कह कहना से छुआ माने केन केन कबार करसन मागो ई कथा जदी कहि देबो एटा प्रकृत मोर दूती बोलिकर मुई जानि मामू मामू बोला मैं का करमी तोर खाता खुल बाबू 10 मिनट मार होय रे घर सा मामू नी बोला न मामू बोला मैं हला कर दे मोर पलटिया हेबो केनता पाउची घिनी देसी गाड़ी न देवी बोलसे ठोकसु केनता एते सर गादी गला बने देनु मोर बिहार मीडिया दादा देले केनता हेला सबको लागबो लालू को लाग नहीं लागबो नहीं लागू मां जेते लोग देखुतेले आगो आसे ननी बुआ सेटा दबा कांजी का बोलतिबे टाटी के देतो आगो आसे न बोलती जला बेल के केनता कथा नहीं पड़े से जला बेल के कागर लेट करस पिलार कोरियानी फिर आवरते कहूचे देले केनता आसे तो जैसे चौल जन जगह देथिलु जैसे कोरिया ने फिर आवता हां आगा भुका मोर तेरे रे एबे तो कमानी होचे भुका मोरबी आ कोरिया के ने फिर आवर तोर बुआ धरु जैसे हमर तार बात धरु छ नार बाबू से कोरिया के ना तोर बुआ धरु होय होय कहि दउने के मामू आगो दुतिका बइले नंद दुलालो माता पिता मोर गिरस्त पुछिला आगा सरदा अटई मोहरी माता जे विश्वक मोहर पिता गो कोई दे कह भुलाई गली क्या बोलछ ने कोई दे किछु नहीं आगो भैरव मोहर पति ना दो लाशरम तुम्हार ध्यान नहीं न के मु हेंता छिछिड़ी में जिया कहि देसनी नहीं तोर छिड़ी से बोली कि ई गा के सिके आई चुका तुम पुछरो चली को हमें का बोलबे दूती धला के कुछ नहीं तो पुछरा फता ना धरु जने बोलन बिला हां काथ लागबे धरु जन महाजी में मुनुस में कोना आवे कहि दे काजे दर्शन दे नहीं धरबा ई गुरु पार्टी लगे धरु छोरे भकुआ का बोलो गुरु पार्टी जेन दिनु आला गुरु पटियाला जी काहेला गुरु पार्टी जेन दिनु हला महाजी में मुनुस में कोना धरु जन पैसा लुबे केनता कहत एती लाइक कथा ती क्वासो का बोली के कथा ते कहस महाजी के खाला गुरु पार्टी मुनुस के खाला मद भाटी सबू देले न चाटी पी दो जन पर छा हां परछा मुनुस गोला हैदराबाद और महाजी हेला बरबाद राम राज्य गुरस भात बोले कुष्ठ राज्य घी नोबी राज्य पाउच जोरी चिपी चिपी पीवे नवीन ने ना याद मोहन बाजी 500 एनो निर्मा गुरु पान पे हां का कपड़ा व्यापार कर मात मुनुस गोला तमिलनाडु और छुआ हेला बाहर आडू हां राम राज्य गुरस भात बोले कुष्ठ राज्य घी बेहा हां का करब केते बेले केन कथा रे मान धातार बिले का लाखु दिले हां याडू साडू तमिलनाडु जगे बोले पाइथि बुमा कथा की आगा भैरव मोहर
ଗ୍ରାମରେ ଗ ଜନ୍ମିଲି ସେଠାରେ ବାବୁ ଗ ହିଙ୍ଗୁଳା ଗ୍ରାମରେ ଗ ଜନ୍ମିଲି ସେଠାରେ ମାମୁ ଗ ଗୋପପୁର ବେଲେ ଗାଁ ହେଲେ ଆମର ଗାଁ ନା ହିଙ୍ଗୁଳା ଗ୍ରାମ ପଦମପୁର କେନ୍ତା ବଲସନ୍ ସେଇଠି ଗାଁ ହେନ୍ତା ହିଙ୍ଗୁଳା ଗାଁ ଆଗ ହିଙ୍ଗୁଳା ଗ୍ରାମରେ ଗ ଜନ୍ମିଲି ସେଠାରେ ତୁମର ପାଦେ ମୋ ଭକତି ଦିନ ବନ୍ଧୁ ଯୁଗେ ଯୁଗେ ରହୁ ମତି ଗ আগ দুতি বলি নাম দেলে রাধিকা আগ দুতি বলি নাম দেলে রাধিকা আগ ত্রেতা যুগরে সুবর্ণ সীতা তুমি সে ত্রেতা যুগর সুবর্ণ সীতা সুবর্ণ সীতা ত্রেতা যুগে সুবর্ণ সীতা হইতিনি তুমি কাহি গুড়র ফাঁসি কে বেঁকে নৌছ বল জানি জানি বদনাম নেই হ কেনতা খাতা কোলো ছেই ଯିବା କେତେବେଳେ অশ্বমেধ যজ্ঞরে শেষরে রাম আনন্দে চালিলে বৈকুণ্ঠ ধাম গো সাপ্য দেই চালি গলে আগ সেহি মুই যে সুবর্ণ পিতুলা মামু গো সেহি মুই যে সুবর্ণ পিতুলা আম রঙ্গ সঙ্গ হেলা নন্দর বলা কৃষ্ণ কৃষ্ণ আড় দুটা পিলা গো শ্যামলা দেখিয়া বাবু কে পিলাতে তার বড় মান আছে বাবু কে পিলা ধে পিলা যাহা বাবু তোমার কেন বাবু কে বাবু কে পিলা নি বিটার মা হলে বলে ঠিক আছে বঢ়িয়া করছে বল বিটার মা কে কই লাগে আগ বেনি পুত্র জন্ম তুম ব্রহ্মরু আগ বেনি পুত্র জন্ম তুম ব্রহ্মরু উদ্ধব খৈলকার মহামেরু আগ পাণ্ডবଙ୍କ রক্ষা পাই আর খৈলকার যে মোর বিবর খোলিলে আগ খৈলকার যে মোর বিবর খোলিলে খাণ্ডব বনকু যাইবা বগ্রাহী উত্তর দেলে বুঝাই গো হেলা কিনি যে পচরা যেনটা পচরে থিলে হেলা করে বা কাଣା হেলা যেনটা পচরালু নাই হেবা হেলা তো খালি উদ্ধব খোল্লেকার মহামেরু পাণ্ডবଙ୍କ রক্ষা পাই আর খোল্লেকার এই বিবর খোলিলে খাণ্ডব বনরে যাই বইলি ঘুগিয়া দেখিছু এন্তাইটা ঘুগিয়া বাই রହୁছে তোর পিলা উদ্ধব কাঁ কাম করিଥିଲେ আর খোল্লেকার বীর কাঁ কাম করিଥିଲେ হেলা আমি কহেমু মাগ উদ্ধব হ্যাঁ পণ্ডিত কাম করতিলে আখলেকার চোর কাম চোর কা চোর কাম বলে চোর বলা ফুল বুলার তো দিতে গুরু তোর খাতা খুলি দেবু ক্লিয়ার রে গাসা কহি দেবে কে চোর কাম বলে কেন সে বিবর বলে কেন গাত সুরুং দুয়েল দুয়েল বলে পঞ্চু পাণ্ডবকে রক্ষা করো আরে না মুসা ছয় দিল করবা কে মুসা ছ জনম তা মুসা ছয় জন্ম করেছিল পূজা হইছে হেটা বি কহলে যে চলে হ্যাঁ সখা মুসা মাইট করলে কেন পড়ছি তোলে যদি হাতে কুড়ি দেবা কেতে মাঠে ভারছি তোলে খল্লেকার বীর যদি খান্ডব বনের যত গৃহ তক রাস্তা বনালে সে মাঠ তো কেতনি কেতে ভারছে 100 কিলোমিটার আছে তার 1000 কিমি মাঠ ভাইছে মাঠ কা করে মা হে মেটাল কথা কই দেবি হ্যাঁ দেখলা তো ফের দুর্যোধন জানি পাবাই বাপু পুয়ে কোলেছন বলার পিছা করবা হ্যাঁ আর ফের পিছা করি করে মারবা বলে সে মাঠটা কানা কলি যে দুর্যোধন রাজা भी जाने नहीं पड़ला पंच पांडव भी मुक्ति पाई गेले से मैट के गान लोग गोले आनले नहीं काटी छ नहीं तापिले ই গালু কানা আনন্দ নিকে মার খাই দিবে হ্যাঁ হে দুর্যোধন নিকে মার খাই দিবে ই গাল লুকে এই আনেক ইন্দ্রাবাদ ঘর ছাদ পকাই अरे बड़ा हाथी लगे तो छे अरे छूचे मुठा नहीं है वो कोटी देख देख তোর পিলা के समला केनता मन बोले छै कोन आजे छूचे मुठा नहीं है वो कोटी रे बुढ़ी है मेरी चल पेठी रे बुढ़ी मेरी चल पेठी एंता बोला में पला में दे केनता पला में नहीं नहीं मुई तो कहउतिले पिलाले ले चहले घरे তোর पुरा পিলা আগে চলে আইছে মন अरे छूचे मुठा नहीं है वो कोटी छूचे मुठा
जने हेबो कटी रे बुढ़ी मेरी चल पेटी रे बुढ़ी मेरी चल पेटी बाबू अरे मोकरा जाला पुड़ के तुई फास खेलू तू सियाने होई रे फास खेलू तू सियाने होई मोकरा जाल के पुड़ के फास पको छे अरे कुलिया खाचा बुड़वा के हाथी कुलिया खाचा बुड़वा के हाथी रे बुढ़ी मेरी चल बैठी रे बुढ़ी मेरी चल बैठी सखा अरे सिंह के तू सोसा भाबुचु सापर दोले हाथ देउचु ती हाथ देउचु হ্যাঁ তোর লাজ মোর পেঁয়াজ কেনতা হচ্ছে মা পর 32 কেজি দুইটা কে লড়ে দেবে যে প্যাক করব হ্যাঁ नहीं तार पाली पड़ी छे बाजे देबो मत खाली कबार तो मैंने तो खबर तले बोला आगो सिंह के ती ससा भाबुचु सापर दोले हाथ को सोचु ती हाथ को सोचु आज भांगी दमी ओरा पुटी ये तुम्हार हाँ आज भांगी दमी ओरा पुटी रे बुढ़ी मेरी चल पट्टी रे बुढ़ी मेरी चल पट्टी जानी छे बोले कही दियो मामू हाँ पुण्य पत्र कोई कादा चिटका चिटकी देमी ढेकी मुड़ा ननी के चिन्हित वो हां इटा से नुआ पड़न ढेकी मुड़े से दिन केनता छरी तेल पोलाला सर कर आ हाय गो मोर गो पूरा ढुड़ाबे हमें घुड़ाबे है तुम्हें उठा देगा हेलाती ना तो नहीं होना दे केना तुम्हें कितने डेंग मुझे तो भी डंक है तुम्हारा मुझ मुगल में मोर भाई यहां बोले 10 किलो मार ले तो कितने डेंग होता तुम्हें बोल ए हाय गो मोर गो पूरा ढुड़ाबे है तो उठा देगा हेला पीला नहीं होना दे है तो उठा देगा हेला पीला नहीं होना दे हाय गो मोर गो पूरा छेल बहाल देखी छु ले सब लपरे हाँ चल बाल खाली बुका वाला उठा ए झारगानो आसे छु तू बुले पहाड़ गो बुले पहाड़ केते टेके पिला करू गोबर मा करू गोबर तू त गुटे मेहजी छाड़बो गो मेहजी रख बुझान दे मुई के माली छाड़ इरा मेहजी रसिया हां अम्मा मुनुस रसिया हता कोई देबो मुनुस रसिया हता तार मई के मन को छे बड़ बड़ कथा कहू छु माय काम लाइन मोराला के रे हा दे हां ऐसे तो भाई আর ঝাড়গানো আছে যে গবুলি পাহাড় মা বুলি পাহাড় কেতে টেকে বিলা করু গোবার তে করু গোবার আর তোমার কথা বার্তা মই জানলে तुम्हारे स्वर के अंदर बिगड़ू से पहला चेष्टा करो हटा मामू हे पिला त माई रसिया सब कथा जानी छ मुया केनता होछे दे ताकर जीवन मोर हाथ मुई गला तो ताकर माई के आनी ते बियाह हवा ना हला का पड़ी हार अन्नो तो आनु कहला हमें मारी छाड़ू होय आमे मार छाड़ हां तमे मेहजी रखु हेतला जाय त बियाह बन तुम्हें के दर चल मारी छाड़ू बोल
তুমি ছাড়ি থিল কই দেমি কহ তো ପିଲା ହାତରେ ନାଇଁ ସେ ନାଇଁ ନାଇଁ କହ କେନ୍ତା ମାଝି ଛାଡ଼ି ଯେ ମୁଇଁ ଟିକେ ଦେଖମା আগ তোর কথা বার্তা জানিছে মুই କାଣ ଜାଣିଛ ମୋର କଥା ତମେ କାଣ ଜାଣିଛ ମୋର କଥା ମାହାଜି ଛାଡୁ ବୁଝ ମୋର କଥା ତମେ କାଣ ଜାଣିଛ কহ তো ইজ্জত জীবা সভা নয় କେତେ ଦିନ ପିଲା ହାନ୍ତା କାମ ନି କର ফালতু বস আগ তোর কথা বার্তা জানিছে মুই আগ তোর কথা বার্তা জানিছে মুই গো তোর মুহে শরম নাই তিন না তো তোতে কে লাজ নাই କାଣ ଜାଣିଛ গো ମୋର କଥା তোতে ଆମେ ସରମ ଗରମ ବେନୁ কহুছ শুনু থা ଭଲ ଲାଗ ନା ହଁ মহাভারত যুদ্ধরে গো তিল জুন রথরে কে তিল জুন রথরে মহাভারত যুদ্ধরে গো তিল জুন রথরে কে তিল জুন রথরে আরে গুড়া লগন ধরি রথ তুমি বাহুতিল হে গিরিধারী গুড়া লগন ধরি রথ তুমি বাহুতিল হে গিরিধারী হে তোমার হলিয়া হেবার কথা পাশরি দেল হে তোমার সারথি হেবার কথা পাশরি দেল গো আর তোতে তো শরম নেই তোতে তো আজ নেই আগটা কথা কই দউছ মুকসির মাসটা পিলা খিজবে দে আগ লক্ষ্মী দেবী কে পিলা গো দেইতিল গরু খেদিমা দেইতিল গৌড়াই তোমার দাদা কথা মানল খেদি দেইতিল কেন যে লক্ষ্মী কে ওই কা হলা কেনতা হইছে জানিছু কাহলা খেতে বলে যেটা খারাপ কাম কলেবে তাকে ওয়া কে খারাপ কাম কলে যে তুমি ঘষিয়া ঘরকে যাব চন্ডাল ঘরকে যাব যে লোক বরদাস্ত করবে পিলা লক্ষ্মী কে দেল ঘৌড়ি গো পলে গলে ঘর ছাড়ি কে পলে গলে ঘর ছাড়ি আর বুলি মুলি বলা বুলি বুলি মলা মেহজি গুটে মুড়িয়া মারি তারে তারে ছাড়ি Stop your mouth, ball. নাই নাই এসিল কহলা লাজে হবো এসিল কহলা লাজে হবো গুটে কথা রে বা কাঁ বলে জানছো নাই নাই যদি তুই মাহাজি কে খেদি দেলু নাই নাই মাহাজি কে তুই খেদি দেলু মাহাজি কে লিগে যাবার কথা হে বনারি যেগিরি হেনে কা ধাবা খুলিছিল মদ বিকুছিল কা কই দে মদ বিকুছিল তোমার মাহাজি মেনে মাবার কথা নি শুনি শরমে তোমার যেতে শরম গরম আছে যে সখা হে বনারি মদ বিকুছিল যে তুই কহ দুটি গামে মাহাজি ছাড়ুনি সে মাহাজি রখুয়াব আগ বুলি বুলি মল মেহজি গুটে মুড়িয়া মারি তার হাতে যে খেল হে তোমার ভিক্ষা মাগবার কথা পাশরি দেল হে তোমার ভিক্ষা মাগবার কথা পাশরি দেল গো তোতে তোলা নাই সখা লক্ষ্মী को देले घोड़ी पले गले घर छाड़ी बुली बुली मल माहाजी को टिके मुड़िया मारे तार हाथ जे खाल हमर माहाजी मंदिर इज्जत ऊपर थाई रे गाना ने जानी बोले नहीं आबो मन के बोल तुम्हारा मुहे शरम नहीं बोलछन আমার মুহে শরম आमे बोले माहाजी छाड़ू परे মাহাজি अरे माहाजी रखुए मुई केते माहाजी रखी जानी छ ওই হিসাব নে গণিলি পারু তোমাছে আটটা মেহজির ঘটা তো मुई आठटा माहाजी দুটা মেহজি গেল সমলে নি পারবা মামু আটটা মেহজি রখি ओरिजिनल त मोर आठटा माहाजी बुठी के देखो और मोर आठटा माहाजी के देखो আটটা মেহজির ঘটা পুষি নি পারবা ছুয়া যে গুড়া গুড়া ওসিটা জন্ম কর দেইছি পতর ফড়িতে মনেছে গলা মুড়া ঢুকাই দেছি মতে মাহাজি ছাড়ে বলছেন মাহাজি রখুয়া মুই আরে ভাবু তো হেল বেলি আগো মতে ই পিলা বুঠিটা বলি কো লাগবে রাখি জানো ভাবু তো দূর বলি আগো মতে ই পিলা ছুয়াতে বলি तुम्हें मत नहीं चिन्ह भारताली ये बुढ़ी रो कहानी तुम्हें कहने जाने तुम्हें कहने जाने तुम्हें कहने जाने ये मत नहीं पारा धरी मुई जाए सिगली ये मत नहीं पारा धरी मुई जाए सिगली
গানটা বলি ভাবু চাদুর বলি আগো মতে এই পিলা মুঠিটা বলি তুমি মাহাজি ছাড়ু বলো বলি কହୁছে অরিজিনালটা তো 8টা হেলে আর কেতেটা আছেন জানিছ कहू केतेटा আরে 16,000 গোপনারি একা বুটি থিলা বরি রে থিলা বরি 16,000 গোপনারি বুটি থিলা বরি মতে তুমি কানা বলছ গো ई जंगल के मन करिस जंगले रहउछ আগ 16,000 গোপনারি একা বুটি থিলা বরি গো সহি থিলা বরি ये बुठर कहानी तुम कहने जाने तुम कहने जाने तुम कहने जाने ये मत नहीं पारो धरी में जाए सी गली गोप हुला जारी है सी रसिया बोली ए बुठर या गो मते ई पिला बुठी ता बोली होई की दुती सैनी तुम्हारा नहीं बोली करने कहो ना सुना तुम्हें जे के मोर राधा भाई के दिके धरिए दियो चले नहीं हो आर बुड़बुड़ी देला मागो मुई देख तो कहि देने बुढ़ाबुढ़ी लोग जे तोरे तुम हसो नहीं नहीं तोटा सिर में खोल बाबूटा थुतमा की नहीं होई सेटा को से मारटा काहे गला जे ए बापिला सर करि छे हेजा खाई सोर से मारटा काहे गला कहो आगो दूत कृष्ण गोला मारो असुर जात बेला कृष्ण गुटे बाल पके देले घिची करे गमामो कहला कृष्ण भगवान सब तो समान है गले भाबले आ गोटे तागर बामर गोटे लम पके देले बेला बालटे घिची करे फिकी देथिले आगो कृष्ण गोला मारो असुर जात रक्षकर भक्षकर नाम देले तो सुना दे रतिर होई आगो रक्षकर जे रक्षण करुथाए आगो भक्षकर जे भक्षण करुथाए दीनबंधु हे तुम सुन सुन कृपा सिंधु खेला के गमर सुना बोले कृष्ण भगवान तंकर बामंगर दुईटा असुर जात करिथिले गुटे कन्या रक्ष गुटे कन्या भक्ष रक्ष माने खुल्ले कर खुलतल जो था रक्ष कर रातल जो था भक्ष कर भक्षण कर एटा केनथे होचे ग केनथि मामो जमीन खेलबो तोर पाचा बटा किलो सखा महाभारत रे प्रमाण আছে এটা বলে এটা মোর দুতি প্রকৃত দুতি গো वाह এ গোপাপুর আছে মোর লভর लोभर वाला काना रे तरबा लभर वाला संता मैदान मोर माई के भल पासी गो देखलु मने कहले माइरो हे जगत तुई तारा पूरो দুতি গো এ গোপাপুর আছে মোর লভর লভর জগত তুই তারা পুরো গোপাপুর আছে মোর লভর জগত তুই তারা পুরো মুই তারা হিরো গতি নেই পারবা জান কাই হেলা যে দুতি গত হেউছ গোমান কাই হেলা যে দুতি গত হেউছ গোমান আগো দুতি काना मर सुना তুমি যে নেই বলি করে কহুছ ओए মতে পাগল করে দেইছ मा सतक হে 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 যমুনা কে যাইছিলা পায়ে সে ভুসকিটা গো ফুটকিটা যে কার ঘর রে বুবাসে তোমরা দেখলা বেল খরা বেল মে
হই কি দুটি শয়নি বলছে হ্যাঁ যে মু আনদম না গো মামু যাও ঠিক আছে এন্তা বেলা তুমি যাও মুই জিমি ঠিক আছে হেন তাহলে আমি তোমার ইন্তজারে অছ তুমি জলদি যাও আর জলদি নেই করে আস সামান পতর মোর ঘিনি দেব না গো যাও সব সব যেনটা বলবো হাটা ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଜାଣିଛୁ ମାନେ কাଣା কাଣା কহ তো ସବୁ ଦେଶେ লিপଷ୍টিক ଚପନା ଆଇକଲି अपना হ্যাঁ ছায়া ব্লাউজ চুড়ি মামু এন্তা বেলা ঠিক আছে শুনা ঠিক তুমি আছে যাও আমি তোমার মাই কে আনি নেই থাকবা ওয়ে গো ঠিক আছে মামু মা চালিব সুখরা হবা ওই বেটা নাই কে ওই